बछार के जलमन न निमन एक बहिन तो मतलब भोजपुरी इंडस्ट्री के टॉयलेट के टंकी बना दे समझ रहे हो। जौन मन करे दहा के मुंह से होगता सही पकड़े हैं। यही पर हम कुछ कह देता नी तो एक बहिन चुनो ये सब हमरा के धमकी देवावा तारसन सबसे फोन कर तो बहुत ना इंसान क्या करी भाई लोग तोनिए लोग बतावा। अच्छा सब अगर न करवा ये तरे हमहू सब न करे शांत हो जाए काहे ला करब। ये बड़ी अच्छी बात कही। संत रास लीला हम करी सन त कैरेक्टर ढीला। हाल बा रउआ लोग का हमको पता बा कि रउआ लोग ठीक हो खब तो चली ना भोजपुरी इंडस्ट्री में हम घुस गल वाली रेलाई खेलाई जारी रख। क्यों करी वाला भोजपुरी इंडस्ट्री में बड़ा गंदगी फैलावता तो यही मुद्दा पे हम आयल वाली बात करे तो रउआ लोग देखब जरूर तो चली ना स्टार्ट कई। नानू है कि रोजे दिल बा भातार नानू है तो रोज रोज दी रोजे रोजे दे कि न दे तो चली ना एक ठेल के हम लड़कोड़ बना देता नी। आइए देखते हैं बैठन मजा आएगा। माय बहिन चुरावा कंट्रोल तू रिक्स ले चाहे अपन मशीनिया में पीस दे ऐसे हमरा का लेवे देवे के बा लेकिन प्यार के जो भाव बा ना ये बढ़ गइल बा काहे पता है कहा से कि कंडोम के भी भाव बहुत बढ़ गइल बा। सुधरो रे अभी 1 रुपया में मिले वाला बैलून उस सालवा 10-20 रुपया के मिला था। उन्हीं सबके चक्कर में ये ससुर के नाती बाकी सबके लंगा कर दिले बा। अरे कहना क्या चाहते हो। 20 रुपया के कंडोम के चक्कर में सरकार के नजर में गर्भपात और गर्भपात करवाइल सब मुश्किल भ गइल बा। आपने लापरवाही का नतीजा है। ट्रेन के बोगी में पैदा भइली सिफ्टी पुत्र रोज रोज तना एक बार देख के देखना यार के पट्टा मुंह में तोरा ना निकल गए तो फिर तू हमरा कही है। क्या बात है सर क्या बात है सर। कंडोम फटला से पैदा भइली बतरा देवी देखा तो पूरा मतलब गंदगी दिए भैया जी हम बा। तो जल्दी जल्दी रउआ लोग के वीडियो पसंद आए तो लाइक सब्सक्राइब शेयर जरूर कर दी।